presented by Geeta Music. सुनगंज के घाटिया पाया जन बाजन बाजा बाजवाई महो जन कारण माई के घाटिया पाया जन बाजन बाजा बाजवाई महो छठी माए दिहाले बालकावाता अर्घ देवे छठी माए दिहाले बालकावाता अर्घ देवे आई महो Music by Akshay Chhake. सूरज देव से मेरी बेरी बिनती करीले हाथ जोड़ी छठी माई के पूजना करीले सेवा सारी फनारी अलावा आउखिया लिया दीन हो सेवा सारी फनारी अलावा आउखिया लिया दीन हो छठी माए दिहले बालकावाता अर्घ देवे आई महो छठी माए दिहले बालकावाता अर्घ देवे आई महो Music by Akshay Chhake. कार्तिका के पर्व कैले असरा लगवाले छठी माई पूरा कैले मन के मनवाले दौरा उठाई चली छठी घटता अर्घ दिलाई न हो दौरा उठाई चली छठी घटता अर्घ दिलाई न हो धर्मेंद्र हरेंद्र के बोलाई में गीतिया गवाई महो छठी माई दिहाले बालकावाता अर्घ देवे आई महो सुनगंज के घाटिया पाया जन बाजन बाजा बाजवाई महो जन कारण माई के घाटिया पाया जन बाजन बाजा बाजवाई महो छठी माई